उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो आज के जम्मो वो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले शामिल होइन सामूहिक विवाह समारोह म, जोन म 27 जोड़ा ला दीन आशीर्वाद। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन निवास कार्यालय बलौदाबाजार भाटापारा जिला के ग्राम म आयोजित भक्ता माता कर्मा जयंती अउ मुख्यमंत्री सामूहिक विवाह समारोह म वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए शामिल होइन। ए सामूहिक विवाह म नव विवाहित 27 जोड़ा के विवाह संपन्न होइस। मुख्यमंत्री ह ए मौका म नव जोड़ा मन ल अपन विवाह जीवन म प्रवेश करे बर बधाई दीन अउ वधु सुखमय जीवन के कामना करिन। वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले मुख्यमंत्री निवास कार्यालय म गृह मंत्री श्री ताम्रध्वज साहू अउ संसदीय सचिव श्री शकुंतला साहू, कृषि कल्याण परिषद के अध्यक्ष श्री सुरेंद्र शर्मा घलोक उपस्थित रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर पुलिस ह करिस नागपुर के तीन चोर मन ल गिरफ्तार। राजधानी रायपुर म तीन चोर ल पुलिस गिरफ्तार करे हे। आरोपी मन जेवरात, मोबाइल फोन बेचे बर ग्राहक तलाशत रिहिन। पुलिस प्रशासन ल ए बात के जानकारी मिल गे रिहिस, जेखर बाद पुलिस के टीम ह चोर मन ल गिरफ्तार कर ले हे। ए मामला पुराना बस्ती थाना क्षेत्र के हे। बताय जात हे कि चोर मन अपन चोरी के सामान ल बेचे बर भाटागांव चौक म ग्राहक ढूंढत रिहिन। ए मामला के कार्रवाई करत हुए पुलिस के पूछताछ म बताइन कि आरोपी मन के नाम राज चंदेलिया, राहुल चंदेलिया, ऋतिक गायकवाड़, जेन मन महाराष्ट्र नागपुर के निवासी हें। ए जांच म सोना चांदी संग गाड़ी बरामद हुए हे, जेखर कीमत करीबन 1 लाख रुपया बताए जात हे। पुलिस ह ए मामला दर्ज कर आगू के कार्रवाई करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। शराब भट्टी म अचानक एम्बुलेंस पहुंचे ले शराबी मन म मचिस अफरा तफरी। रायपुर के न्यू राजेंद्र नगर म एक युवक नशे म गंभीर रूप ले घायल, जेला 108 एम्बुलेंस के माध्यम ले अस्पताल ले जाए गिस। युवक ह शराब दुकान में काम करत रिहिस। शराब के नशा म भारी चोट आए हे। पुलिस के टीम के मदद ले युवक ला अस्पताल म भर्ती कराए जा चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। हिंदू स्वाभिमान जागरण विशाल धर्म सभा के आयोजन रावण भाटा मैदान रायपुर म करे गिस। राजधानी रायपुर के रावण भाटा मैदान म हिंदू स्वाभिमान जागरण विशाल धर्म सभा, अखिल भारतीय संत समिति सनातनी समाज अउ विश्व हिंदू परिषद दल के नेतृत्व म संकल्प धर्म सभा के आयोजन करे गे रिहिस। ए धर्म सभा के उद्देश्य हे सनातनी संस्कृति ला जन जन म पहुंचाना अउ प्रदेश म बढ़त धर्मांतरण, गौ हत्या अइसन म रोक लगाना। वर्तमान में जो चंद्रहासिनी महापदयात्रा आइस हे, तेखर नेतृत्व करत अउ गांव-गांव में संबोधित करत आज ये रायपुर के पावन धरा में आए हों। धर्मांतरण ह कोई राजनीतिक विषय नो हे, धर्मांतरण ह समाज के विषय हरे। अउ समाज जब तक अपन विषय ले नहीं जानही, अपन हित के विषय ले नहीं जानही, त समाज ह धीरे-धीरे, धीरे-धीरे खत्म होत जाही। आज छोटे बड़े ऊंच नीच के समस्या ला देखत देखत हमन आवत हन। गांव गांव में जेन वैमनस्यता के जहर हे, तेला हमन गांव में एक दूसरे के बैरी बना दे हे। लेकिन यही वैमनस्यता के कारण आज सबले बड़े जोन समस्या उपजे हे, तेन हरे धर्मांतरण। अउ वो धर्मांतरण ह, देखा जी, का होथे, जब हमन दू भाई अलग होथन, त एक संग बैठ के खा लेथन, लेकिन जब मत ह, विचार ह एकदम भिन्न हो जाथे ना, धर्म ह भिन्न हो जाथे, त हमन दूनों भाई एक जगह बैठन नहीं। त हमन कहथन, भैया, भले हमन घर में अलग हो जाबो, चलही, लेकिन धर्म ले अलग हो जाबो, वो ह नहीं चले। तेखर बर हमन यात्रा निकाले हन अउ हिंदू समाज ल जागृत करत हन, काबर कि हिंदू समाज ह जागृत होही, त सारा काम ल वही करही। संत ह रोजे नहीं कर सके, समाज के मुखिया मन रोजे नहीं कर सके, लेकिन अगर समाज के प्रत्येक व्यक्ति अपन हित के बारे में सोची, तो निश्चित रूप से हमर ये सनातन धर्म ह, हिंदू धर्म ह, जो आज खंड खंड में बांटे के ये मिशनरी मन अउ हमर दुश्मन मन जेन कदम उठावत हे, तेन ह हमन बच जाबो अउ हमर समाज ह अखंड हो जाही। जतका मन भोला भाला आदिवासी हमन भाई हरे, चाहे वो बस्तर के हो, चाहे सरगुजा में हो, चाहे वो जशपुर के क्षेत्र हो, वो कहिथे ना कि मारीच ह जंगल ले आए रहिसे, उसने बताए कि ये सब जतका दुष्ट पापी मन हे, सब मन जंगल में बैठे हे। अब इमन ला अगर जवाब दे बर हे, त जंगल डहर जाए ल परही अउ हमर भाई मन ला समझाए ल परही। जेन शुरू ले बूढ़ा देव ला पूजत आत हे, जेन मन शुरू ले हमर प्रकृति ला पूजत आत हे, तेन मन ला भटका के एमन उखर मन ला भरमात हे, आपस में लड़ाई करात हे। तेखर सेती आज हमर ये हिंदू संकल्प धर्म सभा हे अउ ओखरे सेती हमर यहाँ पूरा यात्रा हमन निकाले हन। हमन आह्वान करत हन कि बे जाति पाति छोड़ के हम सबन हिंदू हन, हमन सब सनातनी हन, हमन एक संग रहन, मिलजुल करके रहन। अउ राम हा कभू सबरी में अपन आप ला अलग नहीं करिस। त हमन जातिवाद के नाम म अउ छोटे बड़े के नाम पर अगर हमन अपन आप ला अलग करत हन, त हमन दोषी हन। या तो हमन अपन पूर्वज ला नहीं समझे हन, या तो हमन अपन शास्त्र ला नहीं समझत हन। त भैया आवा, अपन पूर्वज के मान ला भी रखन अउ शास्त्र के अध्ययन भी करन अउ शास्त्र अउ शस्त्र के अध्ययन करके हमन अपन समाज ला सभ्य बनाए के काम करन। भारत ला वास्तविकता में विकास करना हे त हिंदू राष्ट्र बनाना महत्वपूर्ण हे। धर्मांतरण विषय कोई राजनीतिक विषय नहीं हे, ये हमर जिम्मेदारी हे अपन मातृभूमि बर। हमन जानत हन कि छत्तीसगढ़ में जो विकट परिस्थिति चलत हे धर्मांतरण को लेकर के, अउ हमर देश प्रदेश में चलत हे गौ हत्या, गौ तस्करी के विकट परिस्थिति, अउ जो यहाँ पर विपरीत परिस्थिति हिंदू समाज के साथ चलत हे, ओकर बारे में हमर संत समाज मन चिंता करिस, अउ चिंता करे के बाद तय करे हे कि हमन एक महीना पद यात्रा करबोन, पूरा गांव-गांव तक जाबोन, अउ जो विषय हे, जो विकृत परिस्थिति चलत हे, वो परिस्थिति ला सुधारे बर हमन जनमानस ला बोलबोन अउ कहबोन कि ये स्थिति जो हवय, ये हमरा से सुधर सके, कोई राजनेता एमा काम नहीं कर सके, कोई राजनीतिक पार्टी काम नहीं कर सके। तो जनमानस ला जगाए बर ये पद यात्रा के कार्यक्रम आहूत किया गया संत समाज के द्वारा। अउ ये आज 19 तारीख के रायपुर में एकर समापन के योजना बने हे, तहाँ ले अपन रावांभाठा मैदान में सबो संत मन के जमवाड़ा होही। देश अउ प्रदेश के संत मन एक मंच में एकत्रित आही अभी, अउ सबो झिन इस मंच से खड़े होकर के ये कही कि इस प्रदेश के अंदर में धर्मांतरण मुक्त छत्तीसगढ़ बनाना है, ये सबसे संकल्प कराही संत मन आज। भारत सनातनी संस्कृति के मार्ग म चलही अउ निश्चित रूप ले हमर भारत के डंका विश्व भर म होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कवर्धा म होवइया भोरमदेव महोत्सव के तैयारी होइस पूरा। महोत्सव म छत्तीसगढ़ अउ भारत के अलग-अलग सांस्कृतिक कार्यक्रम देखे ला मिलही। छत्तीसगढ़ के कबीरधाम जिला म सालों ले होवत भोरमदेव महोत्सव के तैयारी कर ले गे हे। ए महोत्सव 27वां भोरमदेव महोत्सव के आयोजन 19 अउ 20 मार्च के होही। ए परंपरा के चलत भोरमदेव महोत्सव के आयोजन होली के तेरस अउ चौदस के होथे। एमा विशेष पिछड़ी जनजाति के पारंपरिक नृत्य के संग महोत्सव के शुरुआत होही। ए महोत्सव म छत्तीसगढ़ के स्थानीय अंचल के कलाकार मन अपन सांस्कृतिक प्रदर्शन घलोक देही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भाजपा प्रदेश प्रवक्ता विधायक रंजना साहू ह कहिन, अवैध शराब के कमाई के लत ह कांग्रेस सरकार ले छूटे वाला नइ हे। एक तरफ कांग्रेस सरकार के विधायक अवैध शराब बेचे बर आबकारी अधिकारी मन ऊपर हमला करत हे, दूसर तरफ सरकार विधायक शराबबंदी के कतकोन राज्य के अध्यक्ष के डाहर दिखावा करत हे। अवैध शराब के कमाई के लत ए कांग्रेस सरकार के छूटने वाली नइ हे। है कि इस सरकार को शराब की लत लग गई है। एक तरफ ये शराबबंदी की बातें करते हैं और इनकी जो कमेटी बनी है वो भिन्न भिन्न जगहों का दौरा करती है, दूसरे तरफ अवैध शराब बेचने वालों को इनके ही विधायक संरक्षण देते हैं, अधिकारियों को धमकी देते हैं, उन्हें नौकरी से हटाने की बात करते हैं, अवैध वसूली इनके विधायक करते हैं। ये किस तरह की सरकार चल रही है? माननीय मुख्यमंत्री जी, अब प्रदेश की जनता समझ गई है कि केवल और केवल शराब के अवैध वसूली से यह सरकार चल रही है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language. त ए रिहिस प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक बर ये उतलंघा ला देव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।